Hello friend, good morning. আমি যাচ্ছো মন্দির আজ সামারা মাস কেরলা চেম্বার মন্দির না দশটা আছে দেখো দাদা কেঙ্কি দশে আর মন্দির নো गेट আছে দেখো भाई दादी पापा सभी देखिए আসলো না मम्मी पापा আসলে না सभी का चले ना ये माफू का देला हवा के सभी के हमा का देला पल्ले गोला ये माफू के सेना ये माफू के क्या ये माफू के दे बाबू के बोला ये माफू के दे बाबू के बोले